नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज मैं एक विधि बतात हूँ मारन के, जेन भाई ला प्रयोग करना है, जैसने मैं बताहूँ वैसने करना है। तोला सबसे पहले एक ठा छछुंदर पकड़ना पड़ही। छछुंदर ला पकड़ के दुश्मन के मतलब पेशाब या ओकर टॉयलेट, ओला नानना है। नाने के बाद वो छछुंदर ला चीर के ओकर जतना हो लादी पोटा सब ला फेंक, ओकर पूरा खाल म ओकर जतना वो दुश्मन के पेशाब करे, ओकर टॉयलेट करे, तेला भर भर के ओमा सिल दे। सिले के बाद जेन मैं मंत्र बताहा, वो मंत्र ला पढ़ के कोई भी पेड़ म जाके ऊपर से लटका दे। जैसे जैसे छछुंदर ह मतलब सुखात जाही, तैसे तैसे ओकर पेट ह सुखात जाही, ओकर पेशाब निकले नहीं, ओकर पूरा पेशाब बंद हो जाही। एला तोला रविवार के करना है, रविवार के करना है। और छछुंदर ला शनिवार के ओला मारना है, शनिवार के मतलब मारना है छछुंदर ला, और रविवार के प्रयोग करना है। और एकर मंत्र है ओम क्रीम क्रीम फट स्वाहा। बस अतने मंत्र है। जैसे तैसे वो सुखात जाही छछुंदर ह, वैसे वैसे दुश्मन के ओकर पेट सुखाही, ओकर पेशाब निकलबे नहीं करे, वो 2-4 दिन में खत्म हो जाही। वो डॉक्टर पानी देखाही तब कोई काम के नहीं है। जय माँ काली।